एक तरफ जिहां केंद्र सरकार गरीब मन बर प्रधानमंत्री आवास योजना के अंतर्गत पक्का घर बना के देवत हे, त दूसर कोति मुंगेली के लोरमी क्षेत्र के गांव फुलवारी खुर्द म एक ग्रामीण रोजी मंजूरी करके अपन निजी जमीन म घर तो बना लिए हे, लेकिन गांव के ही अजय कुमार बंजारे, जेन की शासकीय नौकरी म हे, जेकर द्वारा तालाब तीर अपन निजी जमीन म बसे लोगन के घर ल तालाब म गिराए के नियत ले तालाब के पार ल जेसीबी मशीन ले खनवा दिए हे, जेकर ले गरीब आदमी के घर ह भसकत हे। तालाब के पार ला 10-15 फीट चौड़ा रिहिस तेला खनवा दे हे, घर के किनारे तक से, दरवाजा तक से। अब पानी भरही त कभी भी गिर सकत हे। जय कुमार बंजारा। का हे वो? एक शिक्षा कर्मी हे। मास्टर हे, गुरुजी हे। कोई दुश्मनी नहीं है सर उसके साथ हमारा, प्राइवेट है। प्राइवेट? अब तालाब ह उंखर तीन चार झन के हिस्सा होहे सर। जमीन ह पिताजी के नाम में हे। ये मोला घर बनाए 25-30 साल हो जाथे। अब बोलत हे कि ओतका दिन से नहीं बोले रहिस हे, अब कहत हे कि मोर तालाब के पार में घर बनाए हे, नाले करे हे, ऐसे करके खोदवाए हे, ऐसे कहत हे।